अरे सुना सुना साखिया अरे ससुर के बातिया अरे कमल कर मात भाई अरे सौभाग्य वाली रातिया। देखा का स्वागत मनावत पड़ी जाए स्टेज पर। अरे अजबे भइल रहे अरे पहिला हो भे अरे सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे। सुन सुन साथिया ससुराल बातिया सुहासन माग भाई सुहाग वाली रातिया गजबे भइल रहे पहिला हो भे गजबे भइल रहे पहिला हो भे सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे। मुहवा दिखाई दिहले सोना के सिकरिया सोना के लाइट बुता के हम धैया कवरिया मुहवा दिखाई दिहले सोना के सिकरिया लाइट बुता के हम धैया कवरिया गजबे भइल रहे पहिला हो भे। लगा ला कैमरा लगा ला मार के लोग तो नमाज कइले बड़ा ई गजबे भइल रहे पहिला हो भे सैया जी खिया के चॉकलेट सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे। सैया जी खिया के चॉकलेट चुमा भरा पे। गोदी में खेला दे कहते चिल्ला आई के तोहरा के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता आई के तोहरा के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहला। अरे जहिया से गइल बड़ा गोदी में खेला के जहिया से गइल बड़ा गोदी में खेला लइका तोहरा के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता लइका तोहरा के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता। बुजुर्ग लोग कहले बा अरे दिलवा मिलवले रहो दिल धड़का के आखिया मिलवले रहो आखिया मिला के एगो पूछा तारी अरे रउआ से बात। देखिए सरकारी कर्मचारी है रुआ सही सही जवाब उत्तर दे कि एगो पूछा तानी अरे रउआ से बात हम याद आई ना एगो पूछा तानी रउआ से बात हम याद आई ना। दिलवा लगवले रही दिल हमरा का
का पूछतली देखी ये हमार बहिन ना है सवत है ई बात हम कैसे कहब का कहबू नहीं अरे दाल गिरल भात में चाहे भात गिरल दाल में बात बराबर है पारे मोदी जी तहरा भी रह चाहे पारो रानी भी रह ना ना ई फैसला गलत बा काजी पूछतली सुना बहिन का हो देखी सामाजिक बात बा भाई भाई के दुश्मन ना होके के चाहिए काहे कि यही से रामायण हो गई रहे आ बहिन बहिन कभी दुश्मन ना होके के चाहिए कबहू ना बंधन में रह के चाहिए एगो पूछतली रउआ से हम याद आई लालिया एगो पूछतली रउआ से हम याद आई लालिया एगो पूछतली रउआ से हम याद आई लालिया। हेलो और ये पुस्तक श्रृंगार पुरस्कार लिमड़ोर पंचायत के माननीय बीडीसी जो लाल बिहारी भैया सखुआ निवासी हैं मिस पारो जी इधर आ लाल बिहारी भैया उधर बैठे हैं उनके तरफ से श्रृंगार ये पुरस्कार आपके लिए आया है पर्सनल पुरस्कार भैया कुमार और हमारी कंपनी के तरफ से खिसियाई वाली के वहाँ के खिसियाई कहे दाल भात चोखा खिया दो मैं चाहूंगा लाल बिहारी भैया के लिए श्रृंगार उसको जाता हमारे समय को देखते हुए ज्यादा हम समय के विलंब नहीं कर जाओ हालो मैं समझ से गाती और क्या कहती हूँ कहा बड़ी बड़ी यार कहिए बड़ी समझा देले बनी समझ लिया हालो ना तो लागब टांग के फेंके